फेसबुक और इंस्टाग्राम में। हेलो, आप सबको मेरी आवाज़ सुनाई दे रही होगी। तो मैं मनमोहन भगत, मेरे चैनल का नाम मोहन अकेला के नाम से आप सभी लोग जानते हैं। तो दोस्तों, मैं हूँ कुँड़ुख़ आलर। कुँड़ुख़ अर्थात, कुँड़ुख़ का अर्थ होता है एक विशेष समाज, जैसे ब्राह्मण समाज जैसा हम लोग कहते हैं, वैसे ही हम लोग क्या है, कुँड़ुख़ आलर। मैं कुँड़ुख़ आलर हूँ, कुँड़ख़र हूँ। मतलब कि मैं आलर मतलब मनुष्य होता है और कुँड़ुख़ एक विशेष समाज है। यह विशेष रूप से कोंकण तट, जो महाराष्ट्र से कर्नाटक तक का एरिया है, उसे कोंकण तट कहा जाता है। समुद्री एरिया में रहा करते थे जो कुँड़ुख़ थे, ये द्राविड़ प्रजाति से आते हैं। तो द्राविड़ वही समुद्र तट किनारे वाले जो राजा महाराजा थे, मतलब पहला प्रजाति था मनुष्य का, उसे कहा जाता था। और अगर इससे भी पहले बात करें तो हमारा जो शुरू मनुष्य बने वो तो अफ्रीका के जंगल में ही पले बढ़े। तो दोस्तों, उतना ठीक से प्रकाश नहीं आ रहा होगा, तो अब मैं हिंदी से सीधा कुँड़ुख़ भाषा बोली में आता हूँ। तो संगेरो जमारिन जय जोहार, जय धर्मे। कटिक टेक्निकल प्रॉब्लम रहचा, एरा दर मौसम कटिक खराब रई एम्है तरा। ई कटिक मौसम एकासे कमआ ले एरा दर बदले एतअर गा ली। और इन्ना भुसभुसी चेंप लेखा मुरुख चेंप पुइकी रई। चेंप, बारिश को चेंप बोलते हैं और पुइये चेंप पुइया ली, मतलब बारिश हो रहा है उसको चेंप, उसका बारिश होने की क्रिया को पुइना बोलते हैं, चेंप पुइया लगी। और एन इदा ई टोंका नू, घासी टोंका नू, घासी, घास को घासी कहा जाता है। और ये टोंका, मैदान को टोंका कहा जाता है। और ये जो ख़ल्लो हूँ रई, ख़ोख़ा तरा और एंगा अजम दव लग्गा ली, एन्ने मौसम नू कुद्दा गे अजम दव लग्गी। तो नीम एस्तेक एस्तेक एरा दर वीडियो अबन एकदम जरूर तेंगके एंगन, एंगन कमेंट बॉक्स नू लिखके ती एंगन तेंगके। एन अक्कुन एंग्है बई ती हौड़ी मनादन। कत्था, बात कहने को कत्था कहा जाता है। एन कत्था अबन तेंगादन कुँड़ख़र ही बारे नू। तो इदन ध्यान से मेना, एन्दरा कि होशियार मना भैरो, होशियार मना बअनर कुँड़ख़ारिन। तो नम्है कुँड़ुख़ आलर अजम होशियार रहचर, नम्है कुँड़ुख़ समाज बहुत होशियार रहचा शुरू ती। अक्कुन नाम उराँव समाज बअदत। कई ठी नमा गे एन्दरा कुँड़ख़र ही ओन्टे एन्दरा हिके कि इबड़र एकदम सरल दिल ही रअनर। नम्है जिया अबो एकदम सिंपल रई बआ, सरल स्वभाव ही नाम रअदत। तदी चलते नाम एन्दरा नन्दत कि नाम एकअम पुना अड्डा नू कादत होले अस्ता नमा गे एन्दरिम भी बने लग्गी। अदन नाम, अदन सिखिरदत, अपनादत बआ। तो एंग्है आवाज बरआ ली हेअन। तो एन रअदन अक्कुन जशपुर जिला ती कत्था कमअदन। एंग्है नामे मनमोहन भगत हेकेन, खुटगाँव ता हिकदन। और एंगा कुँड़ुख़ नू कत्था कमआ अजम दव लग्गी। ई पलता हर ख़द्दारिन कुँड़ुख़ एकदम सिखाबअना जरूरी हिके। एन्दरा गे कि नम्है जो भाषा रई अब द एबसरआ काली बअना चाहिए। कुँड़ुख़ अपन नाम कत्था बोली, उराँव बोली बअदत। उराँव हूँ आलारिन उराँव बअनर। नम्है जो विशेष समुदाय नम्है लेखा एन्दरा हिके और दूसरा समुदाय मल्ला अदगे कुँड़ख़र उराँव आलर उनुम बरन रअदत। नाम जाति अपन उराँव लिखदत और नाम हिकदत कुँड़ख़त, कुँड़ुख़ समाज, ब्राह्मण समाज, क्षत्रिय समाज बअनर, नम्है कुँड़ुख़ समाज हिके। कुँड़ुख़ और उराँव एन्दरा हिके नम्है जाति हिके टोटम। अन्नु ढेर बग्गे हन्नी लिखरई नम्है गोत्र, बहुत समाज नू गोत्र ही हन्नी कमचर आलर नम्है पुरखर, तो नम्है पुरखर हूँ नम्है कुँड़ुख़ समाज नू गोत्र कमचर, अन्नु अजम बग्गे नम्है लेकिन गोत्र एन्दरा हिके ई ख़ेख़ेल ती जुड़का नम्है ई ख़ेख़ेल चंदो बिल्ली और नाम जो भी एन्दरा एन्दरा ओन्दत मोख़दत अदी नामेम ती रई। एन हिकदन एक्का, एक्का मतलब कछुआ, मतलब जीव जंतु ती हूँ रई एक्का, मिंज, बकली ती ख़ाख़ा बअनर, कौआ और बहुत लेंडा हूँ बअनर, लेंडा ती हूँ रअनर, किंडो, अदी बाद डेक रअनर, पन्ना रअनर, नम्है पन्ना अत्तुक संगी नाम कमतादत संगी कोहलईदत अदन पन्ना बअनर। और ढेर एन्नम नम्है मन्नू मासी नामे ती हूँ रई, कुजूर, जो और एन्नम रअनर, जो बाघ भालू ही नामे ती हूँ रई, लकड़ा, तिरकी, ओड़ा ही नामे ती हूँ, अतिंकन हूँ, बकली, तो एन्ने ढेर जमा ही नामे ती रई। और नम्है आगे ता पुरखर एन्दरा रहचर कि अपन कुल पोट्टन पोसआ गे सिकार बेचा लगियर। और मुक्करिन हूँ, मुक्कर हूँ सिकार बेचा लगियर, एन्ने खेती बाड़ी नना नम्हैर ख़ल्लो गोड्डा नू कमाबआ गे मल सिखिरका रहचर। तो अस्ते एन्दरा नना लगियर, ख़ाड़ धरी धरी उज्जा बिज्जा लगियर। अजो ती एन्दरा हेके, ई प्रकृति नू एरादर कएक बरन ही घटना घटरअत रई, तो अन्नेम 10 साल, 20 साल नू नाम एरादत के एन्ने कएक बरन ही महामारी बरई, घटना घटरई, तो आगे आलर ही नम्है एड़पा पाला तेक मल कमआ लगियर, अब गुफा नुम रहचर हेअन नम्है कुँड़ुख़र हूँ। तो इतना एकदम स्थायी अड्डा मल कमआ लगियर, झोपड़ी कमआ ती रआ लगियर, एड़पा कमआ लगियर, तेन्नेम अस्थायी एड़पा। और एन्दरा हेके नम्है कुँड़ुख़र ई मन्नू मास नू हूँ कमआ गे अजम कारीगर रहचर नम्है कुँड़ुख़र बआ। ढेर आलर बढ़ई हूँ अख़नर, इन्ना गूटी हूँ एक से एक बढ़ई ख़क्खरओर कोर। होले इन्द्रिम अबुन सिखरआ गे बिद्दियर ने जिया नू ईयर सिखरना ही इच्छा मंजा। होले एकदम आ कामन एकदम तरीके से सिखरनर करनर। अदगेम अक्कुन नम्है कुँड़ुख़ समाज ता आलर कोहाँ कोहाँ पद नू अंड़िसका केरका रअनर, चाहे नेतागिरी नू बआ, चाहे इन्द्रिम नू जमा नू आगे रअनर। बस ओन्टे एकला नू नाम पीछे मंदत कादत, ख़ोख़ा मंदत कादत कि ओनर मोख़ 6 महीना कमाबआ और 6 महीना ख़न्दरआ वाला नू। कमाबअदत गा ठीक नन्दर, लेकिन अदन एन्दरा के उड़ाबअदत चिदत। आजी नेटवर्क कटिंग एंग्है तरा। जशपुर जिला ता कांसाबेल ब्लॉक ता बगिया पद्दा पंचायत ता मुख्यमंत्री आस और अडानी अंबानीस बरचस बग्गे सेठ साहूकार बंचस, लेकिन एन्दरा हेके नम्है मोबाइल ता नामिम पैसा चिदत असगे इंटरनेट चलाबआ गे, लेकिन एन्दरा हेके नम्हैच मोबाइल किस बोया मनी कर, नम्हैच मोबाइल नू मल चलरई। तो नाम सोचआ सकदर कि कतेक नाम अक्कुन और गुलाम मना बेद्दादत। आगे अंग्रेज आलर ही गुलाम रहचकत, अक्कुन पूंजीपति आलर ही गुलाम मनादत। तो कुँड़ुख़ भईरो बहिनरो जगआ, चोआ, इजआ और बोंगा। तो इदगे नमा गे बुधियार मना लग्गो। और अरखी नम्है बुधिन खड़ई ती हुई की नमा गे होश हवास मल रई। नाम एन्दरा नन्दत, एन्दरा मल नन्दत, अन्नु कुछ नमा गे एन्दरा हूँ समझ नू मल बरई। तो एन बअदन कि अक्कुन नम्है समाज अबोन अगर बने अड्डा नू अंड़सतअना रई, नम्है ख़र्र ख़द्दारिन बरने वाला नती नतकुरिन ख़र्र ख़द्दारिन जोंख़ पेल्ल ही पुना पीढ़ीरिन आरिन एन्दरा हेके सही अड्डा नू अंड़सतआ गे आरिन सिखाबअना जरूरी हिके। आरिन नाम मल उजगओत होले ने उजगओर। त अदिगे जामर ती आगे नामिम होशियार मनोत तब तो आगे ता नम्है हिन्दी बग्गे बअदत। संगियारो नाम बने डहरे नू, उल्ला डहरे नू एकोत, ऊखा तरा मल कोत होले गा नाम बीनको लेखा बिलचोत, चंदो बीनको बेसे। लेकिन एन्दरा हेके नाम नम्है बुद्धिन बेड़ा बाचकत, होशियार मल मंजकत, बोया बंचकत, होले भीर नाम खतम हिकदत। एन्दरा हेके अक्कुन नेखय कतरेम निंग्है सौंग रई लेकिन निंग्है बुद्धि मल्ला, अक्कल मल्ला, होले नाम बोया बनओत कोत। और अक्कुन ई दुनिया एकाली आ डहरे नू एका गे ईद एकदम धारे रअना चाहिए बुद्धि नू, जंग मल लग करना चाहिए। तो अरखी, झरा, बीड़ी, सिगरेट, इत्तुक ती नाम जेतेक गेच्छा रओत, एंगा लग्गी अतरे बने रओत नाम। नम्है जो ई जिनगी रई इदन नाम सुधरआ सकदत, इदन बिल्ली नना सकदत। और नम्है जो समाज रई अक्कुन अरखियो नना लड़खड़रआ ली इदन नाम एकदम मइय्याँ गूटी होआ सकदत। तो इदगे गा नमा गे पढ़ना लिखना, लूर कुड़िया काना, लूर बुद्धिन धरना लग्गो। और इदन मल नाम धरचकत होले भीर बेड़ारना निश्चित हेके। एन्दरा हेके इन्द्रिइम ओन्टे सिक्का ही, ओन्टे पैसा ही चिट और पट रई। दियोन बैलेंस कमआ गे एन्दरा हेके कि नमा होशियार गा मना लग्गो, होशियार मना भाई बगारो बअनर। अरखी झरा नू नाम बा, आयो आबार ही कत्थन मेना। और जामर ती आगे गा नाम एन्दरा हेके खेती बाड़ी हूँ बल्ला लिक्कत ख़ने ज्योति की तक मइय्याँ अरखते अरखते मध्य प्रदेश ता जामर कंटक तरा अंड़िसकत केरकत। आस्तेक एन्दरा हेके नाम इज्जो इत्तकत सोन नदी उरखा ली अमरकंटक ती। होले जो जंगल नू रअते रअते अजो मैदान तरा इरकत केरकत, पहली बार नाम मैदान नू अजो केरकत। तेके ना अजी जो ता कत्थन बाचका निमा गे बुझुरआदर का मल बुझुरआदर, ई अक्कल नू कोरआ ली का मल कोरआ ली, अदन गा कमेंट ननर होले मेना होओन। ता जो ती नाम हाड़ धरी, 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 उज्जते, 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 उज्जते। नम्है पुरखर केरर, कुँड़ुख़ आलर, एकसन अंड़सियर केरर अजो, एन्दरा हेके, कई बारन गे हाथी भालू लकड़ा कुदाबआ लगिया, होले अत्तुक बछरआ गे एन्दरा हेके अजो, कटिक मेच्छा मेच्छा टुंगरी नू रआ लगियर, अदगे नम्है शरीर रूप एन्दरा हेके हट्टा कट्टा रआ लगिया। और अक्कुन शिकार नना लगियर होले बग्गे गन ती अहड़ा ती मुज्जा लगियर है। तब तो एतेक दिमाग बछरा और नम्है एन्दरा हेके अक्कुन हूँ नाम उज्जादत। मतलब कि नम्है कुँड़ुख़ ही एकदम तीक्ष्ण बुद्धिमानी बअनर, एकदम होशियार हिकनर बअनर। अदगे नाम एन्दरा हेके होशियार किस रअदत। तो संगेरो, एंग्है कत्थन बुझुरआदर होले अरखी झरन गा अम्बा लग्गो। अक्कुन एन गा भगतन हिकदन मनमोहन भगत। एन गा मल ओन्दन मोख़दन। और बाकी आलर ओन्नर मोख़नर लेकिन बने रअनर, होस हवास नू रअनर। तो एन्दरा हेके कि होस हवास नू रअना एकदम जरूरी हेके। और नम्है जिया कायन बने उइयोत होलेम नम्है वृद्धि और विकास मनो। नाम उज्जड़ मनोत और नम्है अगला पीढ़ीन हूँ उज्जड़ ननोत। तो कुँड़ुख़ कत्थन सिखरना एकदम जरूरी रई, इदन नाम मल्ला मोधरना इदन। तो समझरआदर ने एन्दरा बआ चाहदन, एन्दरा बअदन अदन। तो इन्ना ई मौसम को खराब रई अदगे एन ई हौड़िन इसन किस मुंजदन, एन्दरा गे अक्कुन पुत्तिया हूँ केरा और मौसम और बिगड़ारआ ली, एहन और नगद चे पुइयो लग्गा लक्कुन गा। जो दक्षिण ती उत्तर तरा हवा चलरआ ली अक्कुन, एन्दरा गे मोबाइल खंदरआ ली। मोबाइल हूँ हैंग मना काली। मोबाइल पच्चिया केरा लग्गा ली। कोनेन उइया दा। तो जमारिन दव माखा। और नीम उर्मी उल्ला एन्दरा एन्दरा ननादर और एन्दरा बने बंचर, एन्दरा बिगड़ार और एन्दरन कमआ बलकर। इतन एकदम नमा गे सुमरआना बेडरना ती पहले एकदम और